राम राम भाई सब नै, छोटे बड्डा नै, सब नै राम राम भाई। आज एक कहाणी इसी पेश करूँ सूं भाई, बहुत कुछ सीखण नै मिलेगा इस कहाणी में। अर भाई पसंद आ जाए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करया करो भाई। कोई नी लागे पीसा लाइक, शेयर, कमेंट करणे में, रण में। तो भाई मैं इसी भोली ढोली सूं, इसी मन्नै कहाणी आवै सै, जिसी आऊँ सूं उसी मैं बता द्यूँ सूं। आज की कहाणी कोई अलग टाइप की सै भाई। तो भाई एक गाम में एक इंसान रह्या करदा, तो उसकै भाई दो बेटी थी और एक बेटा था। तो बेटा भाई खूब पढ़ा लिखा दिया, छोरी ब्याह थ्या दी, तो बेटा पढ़ लिख के नर विदेश चल्या गया। तो विदेश भाई उसनै गए नै हो गया 6-7 साल, 7 साल हो गया। तो भाई घर का फोन करें कि बेटा तन्नै घणा दिन हो गया गई, आ ज्या, इब तो घणा दिन हो गया गई, आ ज्या। तो भाई वो दाऊँ तो उनका खर्चा पाणी भेज दे, दाऊँ गिफ्ट गिफ्ट भेज दे, भाई वो सारी चीज भेज दे घर नै। तो न्यू बोल्या, मन्नै छुट्टी कोनी, मन्नै छुट्टी कोनी, मैं कोनी आ सकूँ घर नै, आऊँगा देखूँगा, आऊँगा देखूँगा। न्यू करदी करदी भाई आ माँ बीमार रहण लागी बेटा के खातर। मैं बेटा नै कद देखूँ, कद बेटा मिलै मेरे तै। तो भाई वो बाबू नै फोन करया, बोले, बेटा तेरी माँ तो घणी बीमार हो रही सै, अर तन्नै एक बार तो आवणा पड़ेगा, तू आ ज्या। न्यू बोल्या, ठीक सै तो बाबू मैं आऊँगा। तो भाई सुणियो भाई, पूरी कहाणी सुणियो, बणी हुई बात सै ये। तो भाई वो बेटा आ गया, सिर्फ 2 महीना की छुट्टी, 2 महीना ही छुट्टी आ गया। तो भाई माँ बेटा नै देख के बहुत खुश हुई कि भाई तो ठीक सै मेरा बेटा घर नै आ गया, मन्नै 7 साल में दर्शन होया सै मेरा बेटा का। तो बहुत भाई घर परिवार सारा कट्ठा हो गया भाई, भाण और भी, भाण भी आ गई मिलण नै, सब परिवार कट्ठा हो गया भाई। तो भाई न्यू बोली, बेटा ठीक सै, घर का कहण लग गया, बोली, बेटा ठीक सै, तू आ तो गया है, अर बोली, तेरी शादी कर द्यां सां, घणा ए कमावै सै भाई, वो घणी बढ़िया तन्नै जॉब मिल रही सै, विदेश में तू रह सै, बेटा इब तेरी शादी कर द्यां सां। तो वो नाटी गया, मैं शादी कोनी करवाऊँ, मैं शादी कोनी करवाऊँ। घर का नै भाई इतनी दाब दे दी उस पर, दाब भी के दे दी भाई, वो भी न्यू सोच गया भाई शादी तो करूँगा घर का, तेरी टाल कोनी। तो भाई उसकी न्यू छोरी छारी देखण लग गया, रिश्तेदारां का आगै सबका आगै जिक्रा कर दिया कि भाई छोरा आ रह्या सै विदेश तै, सिर्फ 2 महीना ही छुट्टी आ रह्या सै, अर कोई छोरी देखो। तो भाई घणी ए छोरी देखी, कोनी पसंद आई। फिर भाई आजकल ये फोन फाना में गेर दी सै कि भाई मेरा बेटा इतना पढ़्या लिख्या सै, विदेश में नौकरी करै सै, जो भी भाई थी वा उस तरह ये भाई के सिस्टम हो सै, ये मन्नै तो नाम लेणा कोनी आवै ना। फोना पर गेर दी, फोना पर गेर दी तो उसका घणा ए रिश्ता आ गया। तो इतना रिश्ता में तै उसकै छोरी आई तीन पसंद, तीन पसंद आई। तो वो तीन कुण सी आई, जो वो जम्मा कम पढ़ी लिखी थी, वो छोरी पसंद आई। तो घर का न्यू बोल्या, बेटा तू इतना पढ़्या लिख्या, विदेश में तू नौकरी करै, दाऊँ बढ़िया तेरा काम, अर तन्नै ये अनपढ़ छोरी क्यों पसंद आई, कम पढ़ी लिखी, बस पाँचवीं छठी ताईं गयोड़ी। बोले, माँ, क्या चाहिए सै पढ़ी लिखी, कमावण नै मैं घणा ए सूं। अर बोले, मन्नै तो इसी चाहिए बस माँ, मेरा कपड़ा धो दे, खाणा बणा दे, झाड़ू पोछा कर ले, अर बस भाई घर घर का काम कर ले, पढ़्या लिख्या तो मैं सूं ही। बोले, चलो भाई, बेटे की सोच बढ़िया सै। माँ बाप तो न्यू ही बोल्या। तो भाई उसकी शादी कर दी, खूब धूम धड़ाका तै शादी कर दी। शादी कर दी तो भाई उसका तो भाई न्यू बाजा भड़के में 2 महीना लिकड़ गया, उनकी शादी होगी। तो न्यू सोचा बेटा का तो भाई छुट्टी पूरी होगी, बेटा जागा इब। तो घर का बूझण लग गया कि बेटा तू बहू नै साथ ले जागा के उरै छोड़ के जागा? बोले, ना माँ, साथ ले जांगा, मन्नै तो घणा ही दिन हो गया होटलां ही रोटी खांदी, अर माँ मैं तो छक लिया, मैं इब मैं भी भाई घर की बणाई रोटी खाणा चाहूँ सूं। बोले, बेटा, हम न्यू सोचा था थोड़ा सा दिन छोड़ दे यार नै, तो इब तो धोक धाक भी पूरी कोनी होई सै नै, अर ना किसे नै जाणी पिछाणी सै नै, 12 एक महीना म्हारे धोरै छोड़ दे यार, तो म्हारे सेती भी जाण पहचान लिकड़ ज्या रे। अर और बेटा तू न्यू कह सै मैं साथ ले जांगा, तो बेटा तेरी मर्जी, हम तो न्यू ही सोचा था कि भाई म्हारे धोरै छोड़ दे तू 1 साल। ना माँ, मैं ले जांगा। तो भाई टिकट टकट बनवा ली। अर उस लड़की का सुसराल, पीहर आला इतना राजी कि थारी छोरी तो अनपढ़ और तमने इतना बढ़िया दामाद मिल्या कि भाई अनपढ़ छोरी पसंद करी भाई, बढ़िया संस्कार सै छोरे में, बढ़िया भाई सोच सै छोरे की। तो भाई त्यारी पकड़ ली, त्यारी पकड़ ली तो टिकट टाकट बनवा ली, बनवा ली तो भाई जहाज में जाणा विदेश। तो जहाज में बैठी जी छोरी तो बहुत खुश हो री कि भाई तू तो अनपढ़ थी, तेरे तो सपना में बात कोन थी भाई तन्ने इसा घर परिवार मिलेगा, अक भाई इसा तन्ने पति मिलेगा कि भाई तू जहाज में जागी, तू विदेश रहगी। तो भाई न्यू हंसमुख थी छोरी, बहुत खुश हो री। तो जहाज में बैठी जी न्यू हंसी मजाक करें, तो भाई एकदम तो इस छोरे का के बेरा ने के मूड बदल्या, उस छोरी सेती बात करनी बंद कर गया। भाई रास्ते में सफर तो भाई बतलावंदा जा जिद्दा कटा जा। बा छोरी किमे बूझे तो बतावे न, हंसे तो वो हंसे न, बोले तो वो बोले न। भाई एकदम तो उस छोरा का बेरा ने के मन न बदल गया। तो भाई न्यू कर, ठीक सै, अगले ठिकाणे आपके पहुँच गया, विदेश रहा करदा उड़े। तो उसने जाके भाई घंटी खुड़काई, घंटी खुड़काई तो भीतर तो भाई अंग्रेजन लिकड़ के आई। तो उस छोरी न्यू सोची मन में, भाई यो तो इब घर न गया था, तो इसने तो आपके क्वार्टर का भाई ताला मार के जाणा था। अर यो बैल खुड़कावे सै, तो बैल खुड़कावे सै तो भाई चलो भाई भीतर चाली, बेरा पाटा, वा छोरी मन ए मन सोच री थी। तो अंग्रेजन भीतर तै लिकड़ के आई। अंग्रेजन भाई वो अंग्रेजी में बात करे, वा छोरी कम पढ़ी लिखी, उसने अंग्रेजी आवे कोनी। बोली, या कुण सै? बोली, या नौकरानी। बोले, अच्छा नौकरानी। तो उन तो नौकरानी बता राखी, अर वा उसकी, भाई शादी करके ले आयो, तो उसने तो वा नौकरानी ही बता राखी। तो उस छोरी ने भाई मन ए मन में न्यू होई रही गई, भाई या बात फूटू तो फूटू क्यूकर, टेंशन भरी रही। अर भाई या लेडीज कुण सै, इसके बारे में तो क्यूकर पूछा इसने? यो तो भाई तन्ने न्यू खाऊं पाड़ खाऊं पाड़ हो रहा सै, जो पहली बात करे था उसी प्यार ते बातें कोन करे ने। तो भाई वा न्यू सोचदी सोचदी उसके सिर में दर्द हो गया। सिर में दर्द हो गया तो वो दवाई पानी ले आया जाके न, उसने दवाई दे दी, न्यू बोले, ले लेट जा, आराम कर ले, सो जा बोल तू। तो बोले भाई वा किम तो हार सफर की हांडोड़ी थी, चाल के आई थी, किम उसका न्यू टेंशन होगी, या लेडीज कुण सै। उसने वा दवाई लेके न अर वा सोगी। वा उठी तड़के ही, तड़के ही उठी तो तड़के ही फेर भाई वो धोरे बैठ्या उसका, न्यू बोल्या, उठ ली? न्यू बोली, हाँ उठ ली। अर वा चली गई अंग्रेजन आपकी ड्यूटी पर। उसके गए बाद में उठी वा, हाँ बोली उठ ली। बोले, मैं चाह बना के ल्याऊँ सूं। चाह बना ल्याया, दोनों ने बैठ के चाह पी। तो उसका तो भाई या बात तो मन में कर दी सोई थी कि या लेडीज कुण सै, अर उठी जिद भी या बात माइंड में घूमे थी, या लेडीज कुण सै। तो बोले, एक बात पूछूं? बोले, हाँ पूछ। बोले, या लेडीज कुण सै? न्यू बोले, या सच्ची बूझेगी? बोले, हाँ सच्ची बता दे। बोले, या सै मेरी घर आली। तो उसका तो भाई और सदमा हो गया। अक इसकी घर आली, इसने तो शादी पहली कर राखी सै। बोले, समझ तो मैं जिद्दे गई थी, तन बैल बजा के इन गेट खुलवाया था। फिर मैं बोली कोनी। तो बोले, तन्ने इतना गलत काम क्यों करया कि तेरी पहली शादी थी, तन मेरे सेती शादी क्यों करी? वा कहण लागी उसने, बोले, मन्ने तो घर आला की दाब ते कर ली तेरे सेती शादी, नहीं मैं तो भाई शादी मेरी तो हो रही थी। तो बोले, तू घर आला ने नाट भी तो सके था। न्यू बोले, क्यूकर नाटूं घर आला ने, मेरे पर न्यू भाई शादी करनी पड़ेगी, करनी पड़ेगी। या बात मैं बता नहीं सक्या कि मन शादी कर राखी सै, मन्ने इस बात में शर्म सी आई। तो बोली, इब शर्म कित गई, इब एक घर में दो लेडीज क्यूकर खटाऊंगी? उस छोरी ने या बात घणी भाई, घणी के बात तो थी भी भाई सिर पर, चित पर धरण आली। तो न्यू बोल्या, या ड्यूटी पर चल जाएगी न, जित तो सै तू मेरी घर आली, ज्यादा भड़क ना ले न, रहना पड़ेगा तन उरे। और जै या घर ही रहगी न, जित तू रहगी मेरी नौकरानी। तो उस छोरी ने न्यू सोच्या, तू तो घणी फंसगी उरै आके नै। भाई न्यू कह सै या ड्यूटी पर चल जाए जित तो नौकरानी रहगी, न्यू पाछे में, भाई या घर ही रहगी इतने तो नौकरानी रहगी, या ड्यूटी पर चल जाए जित मेरी घर आली। तो भाई नौकरानी बन के ब्याह के ल्याया था यो तो मन्नै, अनपढ़, जिद्दे इसनै कम पढ़ी लिखी देखी थी। तो भाई वा छोरी चार दीवारी में मैं घुटगी। फोन फान करे तो वह भी कोनी उसके धोरै, वह ड्यूटी पर जा अर उस छोरी नै भीतर रोक के नै अर बाहर गेट का ताला मार जा। तो भाई लिकड़ गया को दिन, तो वा छोरी न्यू सोचे कि भाई मैं क्यूकर लिकड़ूं उरै तै, न्यू तो तेरी जिंदगी कोन कटे भाई, या तो बहुत बड्डी वो कर दी है ना, तो धोखा कर दिया तेरे सेती, अर तेरी जिंदगी क्यूकर कटे, न्यू तो जिंदगी कोन कटे भाई। क्यूकर लिकड़ूं मैं उरै तै, उरै तै लिकड़े तो भी क्यूकर लिकड़े, वा विदेश रहगी भाई। कोई भारत में हुआ तो भी कि वो जहाजा में आणा, जहाजा में जाणा, क्यूकर लिकड़ूं भाई मैं उरै तै। तो एक दिन भाई उसके घर आले का जन्मदिन अर उसने पार्टी रख राखी अर उसने न्यू टाह लगा राखी, तेरे धोरै न किराया न भाड़ा, तू जागी तो भी क्यूकर जागी, क्यूकर तेरी टिकट बनेगी, क्यूकर तू अपने देश में पहुंचेगी। छोरी का तो अपने देश में हो तो भी भाई आंट कोनी, समस्या घलगी। घलगी तो भाई उनके करया, जो भी गहना घाल राख्या था उसके सुसरे ने, उनके पीहर आला ने, वो गहना 24 घंटा वा पहरी राखे उस गहना ने। भाई या इस तरह सारा सही भी इस देश में तै लिकड़न का, नौकरानी बन के तो उरै रह्या कोन जा। ऊपर का कपड़ा पहर ले, नीचे कपड़ा नीचे कर वो गहना लको ही राखे, किसे नै दिखण को ना दे। तो भाई उसने पार्टी रख राखी, अर पार्टी रखने में तो पार्टी में बिजी हो रहा भाई जन्मदिन पर, अर उसने मौका लगा के नै, अर भाई उस घर तै वा भाज ली। भाज ली तो भाई एक जाण ला रहा टैक्सी आला, टैक्सी आला जाण ला रहा तो वा भाजी जा, तो टैक्सी आला न्यू सोची कि भाई या लेडीज सै तो मुसीबत में सै या भारत की, अर इसमें तो कोई न कोई भाई मुसीबत सै। तो उन्हें न्यू उसका धोरै तो टैक्सी कोन डाटी, आगे सी जाके टैक्सी डाट ली। अर डाट के नै टैक्सी में उसने बैठण की कही तो वा नाटगी, न्यू जाणी तू तो पहली गलत जगह में फंस रही सै, उरै का के माहौल सै तन्नै के बेरा। वा कोन बैठी उस टैक्सी में। अर वो सरदार उसने जबरदस्ती वा टैक्सी में घेर ली। घेर ली भाई, टैक्सी में घेर के नै जित वो सरदार रह्या करदा भाई किराए पर कमरा लेके नै उड़ै ले गया उसने। न्यू बोले, हाँ, ये बता तेरी के बात सै। तो वा डर रही बेचारी, धूजै, जाणी तेरे सेती तो पहली गलत बन रहा सै, तू के करेगी भाई, के बेरा यो किसा आदमी सै, तू तो फेर फंसगी गलत में। अर फेर न्यू सोची तू फंसे गई तो उड़ै के सुख थी, उड़ै भी तू जेल बरगी थी भाई, चार दीवारी के भीतर लुक रही थी, वा भी जेल थी तेरी। तो सरदार भाई ने बोल्या, शांति पकड़ भाई, अर मन्नै मैडम आप सारी बात बताओ, आप भाई आप के दिक्कत हुई। उसने बताई सारी बात, बताई तो बोले, न्यू न्यू बात हुई भाई मेरे सेती। बोले, मैडम मेरी भाण, हमने विदेश में, मेरा जीजा डॉक्टर था अर उसने शादी करवा रखी थी, अर मेरी भाण सेती भी शादी करवा ली, विदेश ले आया। अर या की या सिचुएशन मेरी भाण सेती बनी थी। जिस टाइम हमने बेरा पाट्या, मेरी भाण ने संपर्क करया, मैं उरे तक पहुँचा, इतने मेरी भाण खत्म होगी थी। उसने खुद ने भाई फांसी घाल ली थी। तो बोले, मैडम जी, कदे आप में मेरी भाण जैसी और मरण आली कहाणी न कर लियो, आप या काम ना कर लियो न, मैं मेरी भाण ने नहीं बचा सक्या। और बोले, मैडम, मैं के करूँ, मेरे कन तो भाई, मैं तो थोड़ा बहुत कमा के नै या टैक्सी खरीदी सै, मेरे धोरै तो इतना जुगाड़ भी कोनी, मैं तेरी टिकट बनवा दूँ। तो वा न्यू बोली, जी, मैं मेरी टिकट का ले रही हूँ, मेरा ये गहना रहा, उतार के आपका गहना अर उसका घर रख दिया। बोले, मेरी टिकट इन तै बनवा द्यो, मन्नै अपने देश पहुँचा द्यो, भारत में पहुँचा द्यो। तो भाई उन्हें उड़ै का जानकार तो वो हो ही रहा था, उसने किसे ने दे दिया के नै अर उसकी टिकट बनवा दी। टिकट बनवा दी, न्यू बोल्या, मैडम, न्यू तो कोन जाण द्यूँ, सबक सिखावणा तो इसने भी जरूरी सै, इसने यो भाई धोखा क्यों करया, इसने तो भाई बहुत बड़ा धोखा करया सै। उसने करकी एक वकील, अर वा छोरी फोटो फाटो तो ले रही थी आपकी शादी की, वा तो आपका प्रूफ साथ ले रही थी वा। भाई कोई भी मुसीबत आ जा, अनपढ़ तो थी पर ज्ञान बहुत था। वह देखी वकील नै अर करकी केस, अर वकील के थ्रू वह फोटो और वह जो शादी का प्रूफ था, वह उस लड़की का अंग्रेजन के घर नै पहुंचा दिया। तो इन्नै तो अंग्रेजन थी, उसकै सेती शादी, उसका बाप नै बोल्या, "देख बेटी, यो शादीशुदा सै, इसकै सेती या नौकरानी नहीं थी, या इसकी घरवाली थी, इसनै शादी करवा राखी सै।" तो अर जो विदेश रह रहा था, वो जब वह अंग्रेजन कै सेती शादी कर राखी थी, उसके बाप का बहुत बड़ी कंपनी कारोबार था, उसनै मकान दे राख्या, उसनै नौकरी दे राखी, उसकी बेटी कै सेती शादी करी नै, जिद उसनै ये इतनी चीज दे दी, उन भाई नौकरी भी दे दी, मकान भी दे दिया, सारी हर ढाल की सुविधा दे दी उन। भाई, वा तो भारत में गई, उस सरदार नै इसी मदद करी भाई उसकी। फिर भाई न्यू बोल्या, घर का कभी भाई या बात अचानक तै बेटी दिखी, विदेश तै बेटी क्यूकर आ ली भाई? जमाई की उस बेटी नै पूछताछ करी, सारी बातां की करी, तो वन बेटी नै बताई, न्यू बोली, "बेटी, हमनै के बेरा," बोली, "इसनै इस बात के लिए भाई इतनी कम पढ़ी लिखी छोरी चुनी सै, हमनै तो नहीं बेरा था इस बात का।" तो बोले, "सबक तो उसनै भी सिखाणा जरूरी सै।" बोले, "ठीक सै बेटी तेरे।" उसका उस अंग्रेजन गैली भी तलाक हो गया उसका, अर इसके गैली भी हो गया। इननै भी भाई आपकी तरफ तै केस फेस कर दिया, फिर किमे दोनों तरफ तै तलाक हो गया, वो रह गया न्यू का न्यू सूखा पाका। क्यां का विदेश था अर क्यां का काम था, काला धंधा था। तो न्यू बोल्या, "बेटी ठीक सै, तेरी पसंद का लड़का तै शादी करांगा।" बोले, "पिताजी, आप मेरी पसंद का तै लड़के तै शादी करोगा ना, तो," बोले, "एक बात सुनो, मैं शादी उस सरदार तै करवाऊंगी। उस सरदार नै मेरी बहुत मदद करी और मन्नै अपणे भारत में भेजी, और मैं शादी उस सरदार तै करवाऊंगी, और उसकै सेती मेरी शादी कर द्यो।" तो उस सरदार कै सेती शादी करी, फिर वह हंसी खुशियों का जीवन बित्या, अर उसका दोनों तै तलाक हो गया और उसकी हुई बिरान माटी। तो भाई, घणा स्याणा आदमी हो नै, वो तीन बर पोवै अर फिर भी भूखा सोवै, या देसी कुहावत सै, तो उसमें वा बणगी। तो भाई, मेरी कहाणी पसंद आवै तो लाइक, शेयर करया करो और सब्सक्राइब जरूर करया करो भाई, पूरी देख्या करो। देखोगा जिद बेरो पाटैगो के सीखण नै मिलै इसतै, के आगै और अपणे बच्चां ताईं भैया सीख मिलै। राम राम भाई सबनै।